ਸਾਵਣ ਦੇ ਮਹੀਨੇ ਦੇ ਪਹਿਲੇ ਸੋਮਵਾਰ ਦੇ ਦਿਨ ਬਟਾਲਾ ਦੇ ਇਤਿਹਾਸਿਕ ਮੰਦਰ ਸ਼੍ਰੀ ਅਚਲੇਸ਼ਵਰ ਤਾਂ ਵਿਖੇ ਭਾਰੀ ਤਦਾਦ ਚ ਸ਼ਰਧਾਲੂਨਾਂ ਤਮਸਤਕ ਹੁਣ ਪਹੁੰਚੇ ਸਾਵਣ ਦੇ ਮਹੀਨੇ ਦੇ ਸੋਮਵਾਰ ਦੇ ਵਰਤ ਦਾ ਖਾਸ ਮਹੱਤਵ ਹੈ ਇਸ ਸਾਲ ਸਾਵਣ ਮਹੀਨੇ ਦੇ 4 ਸੋਮਵਾਰ ਹਨ ਅਤੇ ਅਗਰ ਕੋਈ ਇਹਨਾਂ 4 ਸੋਮਵਾਰ ਨੂੰ ਵਰਤ ਰੱਖਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਸਾਲ ਦੇ ਸਾਰੇ ਵਰਤ ਦਾ ਫਲ ਮਿਲਦਾ ਹੈ इस मौके मंदिर च नतमस्तक होना श्रद्धालुओं च भी खुशी दिखाई देती मेरा नाम नवरत्न है मैं अचलेश्वर महादेव जोशी मंदिर है वहाँ पर पुजारी हूँ आज से सावन शुरू हुआ है पहला सोमवार है चार सोमवार इस बार आएंगे और इनमें से देखो ऐसा है कि जो भक्त इनका व्रत करना चाहते हैं भगवान भोलेनाथ का तो वो जो है एक तो सुबह जल्दी उठ करके आए और उसके बाद में एक समय भोजन करना है बाकी दिन में अगर किसी को भूख लगती है तो किसी का शरीर काम नहीं करता तो फल हार कर सकता है दूध पी सकता है ड्राई फ्रूट ले सकता है लेकिन दिन में एक दो बजे के बाद में लेकर के छः सात बजे से पहले पहले एक बार भोजन करना है सावन के महीने में जो चार व्रत आते हैं अगर ये चार व्रत कर लेते हैं तो पूरे साव पूरे साल का जो व्रतों का जो है फल इसका चार व्रतों में ही मिल जाता है सोलह सोमवार से भी जो है ये व्रत सोलह सोमवार के बराबर जो है शक्ति रखते हैं और अगर आप इन चार व्रतों को कर लेते हैं तो पूरे साल में इन चार व्रतों का ही फल आपको पूरे साल मिलता रहता है बहुत अच्छा लगता है सुबह सुबह उठ के यहाँ आते हैं हम लोग बहुत अच्छा लगता है हमें अच्छा हम हर साल सावन के महीने में मंडे मंडे आते हैं हमें अच्छा लगता है यहाँ आके हम सुबह साढ़े चार बजे बहुत अच्छा फील होता है मतलब आके शांति मिलती है शांति मिलती है बहुत अच्छी प्लेजेंट फीलिंग आती है यहाँ पे आके एक मेंटल पीस मिलता है यहाँ पे हमारी भी नॉलेज में ये है कि कार्तिकेय जी का एक ही टेम्पल है जो बटाला में है ਹੈ ਤੋਂ ਇਸ ਲਈ ਅਸੀਂ ਸਭ ਆਤੇ ਹਾਂ ਸਭ ਆਤੇ ਹਾਂ ਮੈਂ ਅਸ਼ਵਨੀ ਮਹਾਜਨ ਅਚਲੇਸ਼ਵਰ ٹرسٹ ਦੀ ਇਹ ਅਚਲੇਸ਼ਵਰ धाम ਦੇ ਵਿੱਚ 사વન ਮਾਸ ਦਾ ਇਹ ਉਤਸਵ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਇੱਥੇ ਬੜੇ ਬੜੇ ਵੱਡੇ ਮਹਾਤਮਾ ਸੰਤ ਇਹ ਇੱਥੇ ਆਂਦੇ ਨੇ ਆਪਣਾ ਪਰਵਚਨ ਤੇ satsang ਕਰਦੇ ਨੇ ਇਹ ਆਗੇ ਚਲੇਸ਼ਵਰ धाम ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਮਹਿਮਾ ਹੈ ਸ਼੍ਰੀ ਕਾਰਤਿਕ ਸਵਾਮੀ ਜੀ ਦੀ ਇਹ ਭੋਲੇनाथ ਦੀ ਕਿਰਪਾ ਹੈ ਸਾਵਣ ਦੇ ਮਾਸੇ ਚਾਰ ਸੋਮਵਾਰ ਨੇ ਚਾਰੇ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕਥਾਵਾਚਕ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਆ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਆਪਣੇ ਆਪਣੀ ਕਥਾ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਹਰ ਸੋਮਵਾਰ ਦੀ ਇਹ ਮਹਿਮਾ ਹੈ ਬਟਾਲਾ ਤੋਂ ਵਿੱਕੀ ਮਲਕ ਦੀ ਖਾਸਪੁਰ